रोमियो कर पुस्तक अध्याय 10 पद संख्या 15 में कहला, जब तक केको भेजल नहीं जाए तब का तेर जाबाए। धन्य है उ गोड़ मने जे परमेश्वर के सुसमाचार कर लागिन आगे बढ़े ना। जब हमें प्रेरित अध्याय 13 पद संख्या 1 से लेकर 12 तक जब देखब होने से वहाँ हम चेला मने एक जगह जमघट होके प्रार्थना करे ना और वहाँ कुछ व्यक्ति मन के परमेश्वर के सुसमाचार कर लागिन अलग करे ना और वो मने गोटा दुनिया में परमेश्वर का सुसमाचार प्रचार करे ना। आज कई बार हमें सोचे ना कि प्रचार करे परमेश्वर का वचन के दूसरा के बताए के लिए केवल हमें के पास्टर होए पड़ी बा सेवाकाई में अलग करल व्यक्ति होए पड़ी, लेकिन परमेश्वर को जब आदमी उनके चुनलक तो परमेश्वर को एक ठो आज्ञा देला कि जावा गोटा संसार में परमेश्वर कर वचन के सुसमाचार प्रचार करा। और धन्य आहे ऊ गोड़ मन जे ईश्वर कर प्रचार कर लागिन आगे बढ़े ना। मोर प्रिय परिवार, मोर प्रिय भाई बहन, जे कोई मोर से जुड़ल आए ये वीडियो में देखत हैं, रोरे मन से मोय विनती करत हूँ, आज हमिन ई कदम नहीं उठा होने से ई कदम के हर उठाई और परमेश्वर को प्रचार करे अला गोड़ धन्य है और हिंदी में कहला सुहाग्य आहाय, बहुत ही सुहाग्य। तो इसीलिए आज कर दिन में मैं रोरे मन से ये विनती करत हूँ कि आवा हमें अपन गोड़ मन के बढ़ा और ये अंतिम कर दिन में जिस प्रकार पावल प्रेरित मने प्रेरित कर पुस्तक में अध्याय 13 में 1 से लेकर 12 तक अलग कर ले लोग आदमी मन के परमेश्वर को प्रचार करे कर लाके और कहला रोमियो 10 कर 15 में कहला धन्य है वो गोड़ मने जे ईश्वर के सेवाकाई कर लागिन आगे बढ़ेला। तो क्यों ना हमें भी ई अपॉर्चुनिटी के अपन जीवन में ले और ईश्वर कर सुसमाचार प्रचार करे कर लगिन वर्तमान दिन में हमें आगे बढ़ब। काले कि एखन मने प्रचार प्रचार कर कार्य घट जाए, प्रचार प्रचार कर कार्य बिल्कुल ही घट जाए। कोनो ऐसन माध्यम के खोजब जेकर द्वारा हमें प्रत्येक दिन के खोना के कोई ईश्वर कर वचन के सुना सकब और के खोना के कोई ईश्वर कर बारे में बताए सकब। काले कि ईश्वर कहेला एहे लागिन मैं तोहरे मन के छुइनो। धन्य आहाय जे मने जे ईश्वर कर सेवाकाई में अपन जीवन के देवे ना। ई नहीं कि रौरे मन गोटा दिन भर प्रचार करा, ई मैं नहीं कहो तो कि तोरे जे ऐसन करा वैसन करा, लेकिन मैं ई कहो तो दिन में यदि एको जन के रौरे मने प्रचार करला होने से सड़क में हजारों स्वर्गीय दूत खुशी हो पाए। धन्यवाद। आशा करो ना आज करी छुटका परमेश्वर को वचन सुसमाचार कर विषय में प्रचार करे के लिए रौरे मन खुशी होबा। और मिशनरी जीवन ओह है के जे हर समय ईश्वर कर सेवा कार्य में लागेला। दिन में ऐसा समय निकला जे एको जन के परमेश्वर के बारे में प्रचार करेला। धन्यवाद। प्रभु आशीष देवी और ई वचन परमेश्वर को हमें के मुफ्त में दे, अब हमें मुफ्त में दे वो अनंत जीवन। जब हमें अनंत जीवन पावत ही होने से सब कोई के भी अनंत जीवन हमने मन के देवे उचित है। धन्यवाद। प्रभु आशीष देवी रहो रे मन के। God bless you all. और आशा करो ना ये वीडियो अच्छा लागलक होने से शेयर करा, कमेंट करा और अपन रिश्तेदार दोस्तों में बांटा, ताकि हमार सादरी बचन कर ई परिवार बड़खा बनी और भविष्य में ई सादरी बचन कर परिवार कर द्वारा 1000 लोग परमेश्वर का राज्य में प्रवेश कर गए। सब कोई के जय मसीह, जोहार, यीशु सहाय, यीशु शालोम।